नमस्कार प्रणाम। हमें राघवेंद्र स्वागत बा सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। परिषदीय स्कूलन में कक्षा 1 से कक्षा 3 तक के विद्यार्थियन के गणित व भाषा में निपुण बनौले का लक्ष्य रखल गईल बा। ऐसे में अब ए महीना निपुण विद्यालय के चयन का प्रक्रिया शुरू कईल जाई। जिला शिक्षण एवं प्रशिक्षण संस्थान में डिप्लोमा इन एलिमेंट्री एजुकेशन यानी कि डीएलएड के प्रशिक्षण के माध्यम से ये स्कूलन के चयनित कईल जाई। एकेडमिक रिसोर्स पर्सन यानी कि एआरपी के माध्यम से चयनित 10-10 स्कूलन के साथ साथ शिक्षक संकुलन के विद्यालय का भी मूल्यांकन करी लोग। महानिदेशक स्कूल शिक्षा विजय किरण आनंद की ओर से सभी जिला के विशिष्ट शिक्षा अधिकारी के निर्देश दे दियल गईल बाटे कि राज्य परियोजना कार्यालय के माध्यम से विद्यालय के मूल्यांकन का रोस्टर तैयार कईल जाओ। ए रोस्टर के माध्यम से ही डीएलएड प्रशिक्षु मूल्यांकन करी लो और ये लोगन के स्मार्टफोन या टैबलेट या प्रतिदिन अचौक विद्यार्थियों का सूची उपलब्ध करावल जाई। प्रतिदिन डीएलएड प्रशिक्षु में दो परिषदीय स्कूलन में मूल्यांकन करे आई लोग। प्रत्येक विद्यालय का मूल्यांकन कैले पर एमे 250 रुपया प्रोत्साहन राशि भी दिहल जाई। दिसंबर में निपुण सम्मान दिवस का आयोजन करके चयनित निपुण विद्यालयन के शिक्षकन के सम्मानित कईल जाई। मालूम होखे कि देश भर में वर्ष 2026 तक कक्षा 1 से कक्षा 3 तक के विद्यार्थियन के गणित व भाषा में दक्ष बनौले का लक्ष्य रखल गईल बाटे, लेकिन यूपीएससी 2 साल पहले ही हासिल कैले पर जोर दे रहल बा। फिलहाल ये जानकारी में इतना ही। देश दुनिया से जुड़ल तमाम खबर देखे खातिर आप सब जुड़ल इन खबर भोजपुरी के साथ। धन्यवाद।